पूरा 4 कलाक थी आहिनि मूंखे तुंहिंजो हिते इंतज़ारु कंदे। तूं ॼाणी थो न त मूंखे अकेलाई में केॾो डपु थो थिए। हा चरी छोकिरी, पर मूं तोखे चयो हो न त मां ॻोठ पुॼी तोखे ॿुधाईंदुसि, पोइ तूं अचिजांइ। तूं एतिरो सवेर छो आई आहीं? ही ज़मानो तोखे जी भरे ॾिसण जी फुर्सत बि न ॾींदो। हाणे तुंहिंजे चपनि ते शुक्र बदिरां शिकायतूं सही न आहिनि। अलाह साईं कंदो, असांजूं सभु दुआऊं क़बूल थी वेंदियूं। तॾहिं त असां ॿई हिन वक़्तु पाण हिते आहियूं। तूं सही थो चई मलाल, ऐं वाक़ई नाशुक्री ऐं जज़्बाती छोकिरी आहियां। सबर में वॾी ताक़त आहे। हे ॾिस, मूं तुंहिंजे लाइ सूखड़ी आंदी आहे, पर हा हिनखे घर वञी खोलजांइ। छा आहे हिन में? कपिड़ा आहिनि? जेकॾहिं हिन में कपिड़ा आहिनि त पोइ मां शादी खां पोइ ई पाईंदसि। फ़िलहाल मां हिनखे घर में संभाले ऐं लिकाए रखंदसि। हे ॾिस, मां तुंहिंजी पसंदि जूं टॉफियूं ऐं चॉकलेट आंदा आहिनि। टॉफियूं ऐं चॉकलेट? मां ॿार आहियां, तूं मूंखे ॿार सम्झियो आहे जो चॉकलेट ऐं टॉफियुनि में राज़ी थो करे। ख़ैर ठीकु आहे, तुंहिंजे करे त मां इहो ज़हर जो वटो बि पी वेंदसि। तेरो अकबा जे कदमन खे केड़ा ही तू ऐ ते छो आयो ही? असल में गाल ई आई आहे त तुंहिंजे सूरत में आऊं कंहिंखे ॻोल्हण आयो आहियां। सब खां पहिरियों तो इहो ॿुधाए त इहा तोखे ख़बर कीअं पई त मूं अची हिते झंग वसायो आहे? कंहिंजियूं दुआऊं ऐं सालनि जी तरफ़ मूंखे हिते वठी आई आहे। गुजारतुनि में न ॻाल्हाए, जेको ॻाल्हाइण भई सिधी ॻाल्हि कर। ये गुजार तू मूंखे न आहिनि वणंदियूं। आउं चिबड़ खान जो दोस्त आहियां। अबे जो दोस्त? नालो छा आहे तुंहिंजो? मूंखे ॾाढो राणो चवंदा आहिनि। मूंखे ॿुधाए त चिबड़ किथे आहे? जेकॾहिं तोखे असांजे बारे में हर ॻाल्हि जी ख़बर आहे त पोइ तोखे इहो कंहिं न ॿुधायो त बाबो असां खां सालनि खां विछड़ियल आहे। मुंहिंजो मतिलबु इहो आहे त तव्हां हिन जी ॻोल्हा त कई हूंदी न, पंहिंजे वसां त न घटायो हूंदो तो। असां तमामु नंढड़ा हुयासीं जॾहिं असां खां बाबा जो हथ छॾाइजी वियो ऐं माण्हुनि असांखे ॿुधायो त बाबा खे नौरोज़ खान माराए छॾियो आहे। सालिया, तुंहिंजो पीउ हयात आहे। छा? छा चयो तो? बाबा हयात आहे? हा, मां सच थो चवां, चिबड़ खान जहिड़ो आहे। इन ॻाल्हि जो कहिड़ो सबूत आहे तो वटि त बाबा साईं ज़िंदा आहे? किथे तूं असांजे छुटल ज़ख़्मनि खे खरोचड़ त न आयो आहीं? यादि रख, जेकॾहिं इन नियत सां आयो आहीं त हिन ॿेले में आयो त पंहिंजे पेरनि ते ई, पर तुंहिंजी कबर हिन ॿेले में ठाहींदुसि। वेरुन जी वस्ती, वेरुन जी वस्ती। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।